श्रीमद्भागवत नवम स्कंध त्रयोदशोऽध्याय। इक्ष्वाकुपुत्र निमि आदि जेबा राजश्री जनकादि ताहांक वंश त्रयोदशे वर्णन होइछि विशेषे। श्रीशुक उवाच निमि जे इक्ष्वाकुर सुत ता वंशे जेते राजा जात जे कर्म कले अनुभवे शुण कहिबा तोते एबे से निमि वशिष्ठ संगते बसी भाळई यज्ञ अर्थे वशिष्ठ मोर यज्ञ कर रत्ति जे चारु बेदु पर वशिष्ठ तार मुख चाहि बोइले स्नेह भर होई इंद्र वरण कला मते तो यज्ञ करिबि के मते मु आगे इंद्र यज्ञ सारी रत्ति जे चारु बेदु बरी पछे करिबि यज्ञ तोर से निमि न देला उत्तर। वशिष्ठ इंद्र यज्ञ गले अन्य ब्राह्मण निमि कले यज्ञ आरंभिले हरसे संकल्पी सहस्र बरसे हेमंते इंद्र यज्ञ सारी निमिरो वाक्य से सुमरी से यज्ञ करिबार आसे बेगे मिलिले निमि पासे यज्ञ आरंभ देखि तार कोपिले ब्रह्मांक कुमर बोइले कोप भर होई मते अवज्ञा कलु तुहि तोर जीवने नाही कार्य मरण हेउ तोते आज। ता शुणी निमि कोप बहि बोइले जीव छाड़ तुहि तक्षणे निमि साप फले वशिष्ठ बसिले निश्चले जीवन गला देहु छाड़ी तक्षणे शून्य मार्गे उड़ी उर्वशी गर्भे हेले जन्म मित्रा वरुणक नंदन निमि जे यज्ञशाळे थिले तक्षणे जीवन छाड़िले जीवन यज्ञशाळे पशि रहिला यज्ञ स्तंभे ग्रासी निमि शरीरे विप्रजने विचार कले अनुमाने तैल सुगंध द्रव्य देई निमि शरीर तहि थोई बोइले पूर्णाहुति गले शरीर दही बावनले हेमंत बोली यज्ञ कले संपूर्ण पूर्णाहुति देले इंद्रादि देवे जेते थिले संतोषे सोम पान कले विप्रे जे दक्षिणा पाइले अनले दही बाबोइले देवता ऋषि तो समने बर जाचिले जजमाने निमिर देहे पशु प्राण आंभे करिबा परित्राण निमि जीवन स्तंभे थिला देवंकु प्रति वाक्य कला मोर शरीरे कार्य नाही असार अनित्य ए देहि सकल दुख ए शरीरे मरण भय निरंतरे जन्मी मर ई रात्र दिने अशेष व्याधि अनुक्षणे मूत्र पुरीष कृमिस्थान मायारे होए हत ज्ञान कामादि शत्रु मध्य रहे निरते अहंकार बहे मृत्यु समुद्रे नीति बुड़े पुणी पशई पुणी छाड़े पुरीष भस्म कीट हन्ते दुर्गंध बहई निरते रोगों मंदिर मातर स्वभावे दुख ए शरीर हेमंते निमिर वचने सर्वदेवता तो समने बोइले प्रमाण ए बाणी पुणी क्षण के मने गुणी देवा उचुः शुण भी देह नर नाथ आंभर बर नहे व्यर्थ सकल जंतु कलोचने बसतु निमिष विधाने निमिष मते संख्या कर कालर गणना बेभार हेमंत देवंक वचने बसिला जंतु कलोचने अधाम्य गति नित्य तार एबे हो शुण कुरुवीर अराज भये महाजने सकले विचारिले मने आंभे जे वेद मंत्र स्वरे कुशे मंती बा ए शरीरे जेमंते पुत्र जन्म होई निर्भये प्रजा को पालई हेमंत विचारी मनने तक्षणे निमिर शरीरे कुशे मंथिले वेद स्वरे तक्षणे जन्मिला कुमरे जन्मते जनक होइला वैदेह नाम से बहिला मंथने मिथिलता नाम बहे अशेष गुण ग्राम हेमंते निमि राज बोला मिथिलापुर बसाइला
ତା ସୁତ ଉଦା ବସୁ ନାମ ନନ୍ଦୀବର୍ଦ୍ଧନ ତା ନନ୍ଦନ ସୁକେତୁ ନାମେ ତାର ସୁତ ତାର ସନ୍ତତି ଦେବରାତ ଦେବରାତରୁ ବୃହଦ୍ ରଥ ତାତ ହୁଁ ମହାବୀର୍ଯ୍ୟ ଜାତ ସୁଧୃତି ତାହାର କୁମର ତା ପୁତ୍ର ଧୃଷ୍ଟ କେତୁ ବୀର ହର୍ଯସ୍ୱ ତାହାର କୁମର ମରୁ ତାହାଙ୍କ ବଂଶଧର ମରୁରୁ ପ୍ରତିପକ ଜନ୍ମ ତା ସୁତ କୃତି ରଥ ନାମ ତାର କୁମର ଦେବ ମେଢ଼ ଯାଚିତ ଯୋଗାଭ୍ୟାସେ ଦୃଢ଼ ବିଶ୍ରୁତ ତାହାର ସନ୍ତତି ତାର କୁମର ମହାଧୃତି ତା ସୁତ କୃତି ରାତ ନାମ ତାର ସନ୍ତତି ମହାରମ ସୁବର୍ଣ୍ଣ ରୋମା ତାତ ନଏ ତାତ ହୁଁ ହର୍ଷ ରୋମା ହୋଏ ତାର କୁମର ଶିରଧ୍ୱଜ ତାର ମହିମା ମହାତେଜ ବିପ୍ରେରେ ତାର ଯଜ୍ଞ କାଳେ ମହିକ ରସିଲେ ଲଙ୍ଗଳେ ଲଙ୍ଗଳ ଅଗ୍ରେ ସୀତା ଜାତ ଏଣୁ ସେ ଶିରଧ୍ୱଜ ଖ୍ୟାତ ତାର କୁମର କୁଶଧ୍ୱଜ ଧର୍ମଧ୍ୱଜ ତାର ତନୁଜ ତାତ ହୁଁ ବେନି ପୁତ୍ର ଜାତ ଶୁଣ ହୋ ତାହାଙ୍କ ଚରିତ ସେ କୃତ ଧ୍ୱଜ ମିତ ଧ୍ୱଜ ଶୁଣ ତାହାଙ୍କର ତନୁଜ କୃତଧ୍ୱଜର କେଶୀ ଧ୍ୱଜ ଖାଣ୍ଡିକ୍ୟ ଆନର ତନୁଜ ଖାଣ୍ଡିକ୍ୟ କେଶୀ ଧ୍ୱଜ ବେନି ସାଧିଲେ ଯୋଗ ବିଦ୍ୟା ଘେନି କେଶୀ ଧ୍ୱଜର ଠାରୁ ଭଏ ପଳାଇ ଗଲା ଆନ ଠାଏ କେଶୀ ଧ୍ୱଜରୁ ଭାନୁମାନ ତାର ତନୟ ଶତଦ୍ୟୁମ୍ନ ସୂଚି ନାମରେ ତା ତନୁଜ ତାର ତନୁଜ ସନଦ୍ୱାଜ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ କେତୁ ଯେ ତା ତହୁଁ ଜାତ ତାହାର ପୁତ୍ର ପୁରୁଜିତ ଅରିଷ୍ଟ ନେମି ସୁତ ତାର ଶତାୟୁ ତାହାର କୁମର ତାର ତନୟ ସୁପାର୍ଶ୍ୱକ ତା ସୁତ ଚିତ୍ର ରଥ ଲେଖ କ୍ଷେମଧି ନାମେ ତାର ସୁତ ତାର ତନୟ ସମରଥ ତାହାର ପୁତ୍ର ସତ୍ୟରଥ ଉପଗୁରୁ ଯେ ତାର ସୁତ ତାହାର ପୁତ୍ର ଉପଗୁପ୍ତ ବସ୍ୱନନ୍ତ ଯେ ତାର ସୁତ ଯୁଯୁଧ ତାର ପୁତ୍ର ନାମ ତାତ ହୁଁ ହେଲା ସୁଭାଷଣ ତା ସୁତ ସୁତ ତହୁଁ ଜୟ ତାହାର ତନୟ ବିଜୟ ତାତ ହୁଁ ରତ ହେଲା ଜାତ ସୁନକ ତାହାର ଯେ ସୁତ ବିତହବ୍ୟ ଯେ ତା ସନ୍ତତି ତାହାର ତହୁଁ ଜାତ ଧୃତି ତାହାର ପୁତ୍ର ବହୁଳାଶ୍ୱ ତା ସୁତ କୃତି ମହାବଶ ଜନକ ବଂଶେ ରାଜା ଯେତେ କହିଲୁ ଭୂତ ଭବିଷ୍ୟତେ ସେ ସର୍ବେ ଯୋଗ ବିଦ୍ୟା ସାଧି ଯଥା ଉଚିତେ ସେବା ବିଧି ସେ ସର୍ବେ ଯୋଗ ବିଦ୍ୟା ସାଧି ଯଥା ଉଚିତେ ଯେବା ବିଧି ରବିର ବଂଶେ ରାଜା ଯେତେ ସେ କଥା ବଂଶାନୁଚରିତେ ତୋତେ କହିଲେ ପ୍ରିୟ ଭାବେ ସୋମର ବଂଶ ଶୁଣ ଏବେ ବୋଲ ଏ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ନବମ ସ୍କନ୍ଦେ ଭାଗବତ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ ସେ ମକରନ୍ଦ ପାନ କରି ହେଳେ ତରିଲେ ବ୍ରଜ ନାରୀ ସେ ବ୍ରଜ ନାରୀଙ୍କ ପୟରେ ମନମ ଥାଉ ନିରନ୍ତରେ ମନମ ନିରନ୍ତରେ ଥାଉ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार वासुदेव इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां नवम स्कन्धे निमिवंशानुचरितं नाम त्रयोदशोऽध्यायः। जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ।